तनी जाई बात ना बनाई पूजा के सामान पिया बड़ो हंसले जाई ना। अच्छा ठीक बा। सुनी तनी जाई बात ना बनाई पूजा के सामान पिया बड़ो हंसले। चाहे मदनपुर चाहे रुदलपुर कौनो सहरिया में उहाँ लागेला बहुते भीड़ हेराई जैबू देवरिया में। उहाँ लागेला बहुते भीड़ हेराई जैबू देवरिया में। जैबू देवरिया में उहाँ लागेला बहुते भीड़ हेराई जैबू देवरिया में। चली ना संगे पूजा पाठ करवा दे भाई देव रही के दर्शन करा दे। चले ना सुनो बाट पार्सलेमपुर में पूजली ह जाते माई के कृपा रही तोहरा साथे। चल न तह के घुमाती हम दिने दुपहरिया में। उहाँ लागेला बहुते भीड़ हेराई जैबू देवरिया में। उहाँ लागेला बहुते भीड़ हेराई जैबू देवरिया में। हेराई जैबू देवरिया में। झूमत लोग सब होके मगन हो झुरु झुरु बहत पुरवा पवन हो। तनी हमरो सुनो बोल काहे तना करेलु जिद हो बिक्की गोपाल पर कर उम्मीद हो। माई के मूर्ति राखल बा पूरा गौवा बजरिया में। उहाँ लागेला बहुते भीड़ हेराई जैबू देवरिया में। उहाँ लागेला बहुते भीड़ हेराई जैबू देवरिया